जवाब दे है। फेर वा उसने फेर ज्ञान सुणावे। सुणाऊं? थक तो नहीं गए? छुट्टी करनी हो तो कर लियो। सुणा दूं? एक और चीज मैं बताऊं आपने। हाँ। ओम शांति माता जी। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़े लुटे खजाने खान देवे भगवान, माचरी लूट सै। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़े लुटे खजाने खान देवे भगवान, माचरी लूट सै। उसका आदमी फेर के कहेगा? थारे सारे ही के आदमी है इसे, फेर वे के कहेंगे थामने? जाणा नहीं ओम शांति में, जाणा नहीं ओम शांति में। उड़े किसे खजाने खान, किसा भगवान, या धोळी झूठ सै। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। फिर माता उसने ज्ञान सुणावे है। अक देख ओम शांति में के बतावे हैं, शिव जी आवे परम धाम ते, तीसरे लोक में ते, ब्रह्मा के तन में प्रवेश करे है। अर वो आके ज्ञान सुणावे, नू कहे, या सृष्टि इब खत्म होण आली है अर थोड़े से दिन बाकी रह रहे हैं, इसमें थम भगवान ने याद करके अपना जी काढ़ लो इसमें ते, क्योंकि नहीं तो सृष्टि तो खत्म होएगी। शिव जी आवे परम धाम ते, ब्रह्मा तन परवेश करे। योगी बन पावन बनने का आते ही उपदेश करे। खुद बदलो सृष्टि बदलूं कुछ दिन पहला संदेश करे। खुद बदलो सृष्टि बदलूं कुछ दिन पहला संदेश करे। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। फिर वह के कहेंगे, क्योंकि उनने जो पुराणी बात सुन राखी है ना, वह चीज बतावेंगे थामने। नू कहेंगे, "ए बावली, कड़े धक्के खाण जा है, भगवान तो सारे है, तेरे में भी, मेरे में भी।" वो एकता बतावे थी ना इब, ड्राम में भी, भींत में भी, सारे है भगवान तो, कण कण में है भगवान। बल्कि एक ड्राम में कितने कण हैं, तो एक ड्राम में इतने भगवान, कण कण में हो गया तो निरे हो गए भगवान। तो वो अपना आली बतावेगा जो उसने सुन राखी है जिसी भी। आणा जाणा के उसका, वो कण कण के में बास करे। वो ए उसका राम जड़े सी, जो जितना विश्वास करे। और हालांकि 1 रुपया नहीं दिया उसने कदे किसे तई, और आप मांग मांग के दारू बड़े पियो, लेकिन के कहेंगे, जो एक आने का आदमी नहीं ना, वो भी के कहेगा, अपने गांव में हम के कहा करें, मूंज के नाड़ा आली बरी की तिल ने बिसरा दे। जिसने एक आना किसे तई नहीं दिया हो ने दक्षिणा का भी, वो भी नू कह देगा, लूट मचा रहे हैं, लूटे हैं, लेवे हैं, वही सारे काम कर दे हैं। ज्यूकर एक आदमी इसने ले जाओ माता जी उड़े। 20 रुपया की मूंगफली लेण खातर गया। साइड में। उसने सेठ जी ती कही, "भी 20 रुपया की मूंगफली दे दो।" उसने 20 रुपया की मूंगफली दे दी और मूंगफलियां में उसका 20 का नोट भी चला गया। और फिर भी वो आदमी के बोला, "मेरा बेटा बोला, राख गया होगा कि।" मूंगफली भी दे दी, रुपये भी दे दिए, फिर भी राख गया होगा। तो लोग के कह दे हैं, बिना ही सोची समझी कह देंगे, अक मांगदे खांदे हांडे, लूट मचा रहे हैं। आपने के लागे है? हम जो ज्ञान सुनाण खातर जावां हां ना बाहर, हमने बहुत सारी चीज सुणनी पड़े हैं। आसान कोनी सुनाणा। इब आपके घर नै आगे अर आपके घर नै बैठ के सुनाया, अर 1 मिनट लागे है न्यू कहण में, अक इनके किमे काम है, ठाले हांडे हैं मांगदे खांदे, 1 मिनट लागे। अपमान भी सहन करना पड़े है, सुणना भी पड़े है। आप 100 मण के हो जो आपके घर नै बैठ के सुनावांगे, हमने जब उड़ै तै चालां हां, आड़ै तै पहुंचां हां, घणिए चीजां का सामना करना पड़े है। लेकिन ये चीज दिखदी कोनी ने, क्योंकि भगवान दिखे। राजी तो वो करना है ना, वो दारू पीणिए थोड़ी राजी करने हैं। जहाँ तो वो जब दिखे है ना, और वो राजी होवे है, तो वो तो संसार नै बदल दे है एक आदमी खातर। जहाँ तो ये छोटी छोटी चीज, ये क्यों बताऊं मैं आपने, शान टेकण खातर कोनी बतांदी कि हम ये चीज सहन करके आए हां। मैं जहाँ तो बताऊं हूँ, कोई भी बेअकल का आदमी कोई भी अगर थमने रोक दे ना किमे भी कह के ना, तो उसने रुकना नहीं है, क्योंकि नुकसान थारा हो जाएगा जिसने बेरा है। एक बार एक आदमी ने हीरा पा गया, किते जा रहा था खेत में, पड़्या पा गया, चमके था, उसने ठा लिया। तो हीरा पाया पाछे वो घरां आया, उसने न्यू कोनी बेरा था यू हीरा है। हीरा तो बहुत कीमती होया करे, चमकना पत्थर समझ के धर लिया अपने घर में। वो एक सुनार था उसके गांव में, उस धोरे गया, बोला भई, सुनार ने बेरा पड़ गया, भई यो तो हीरा है। तो न्यू बोला, यू मन्ने दे दे तू। तो न्यू बोला, ठीक है, ले ले। न्यू बोला, कै पीसे लेगा? वो न्यू बोला, मैं तो 50 रुपये लूंगा। सुनार उससे भी घणा स्याणा था, कंजूस था। न्यू बोला, ना, 20 रुपये दूंगा। उन्ने सोची, इसने बेरा तो है ही नहीं क्याहें का, वो 20 में भी दे देगा। तो उन्ने बोला, ना, 20 में कोन दूं, रहण दे, दे दे मेरा उल्टा ही, उल्टा ले आया करां। न्यू एक दूसरे ते बात होंदी होंदी, एक बार बेरा पाटां पाछे आपे बेरा पाट जाया करे। थारा भी बेरा पाट जाएगा या ओम शांति में गई। तो दूसरा सुनार था एक, वो आ गया उसके घर ने। वो न्यू बोला, अरे तू के ले रहा है, देखा? वो न्यू बोला, यो ले रहा हूँ। बोला, फिर ठीक है, मन्ने दे दे। वो बोला, 50 रुपये लूंगा। वाए बात उसकी तो। वो न्यू बोला, अरे तू 100 ले ले। उसने 100 रुपये दे दिए और वो ले गया। पहलड़ा सुनार आया 2 दिन बाट देख के ने, भाई आया तो कोनी वो उल्टा। तो वो न्यू बोला कि वो दे दे, ठीक है, 50 रुपया में दे दे। न्यू बोला, ना, वो तो मैंने 100 रुपया में दे दिया, वो फलाना आदमी ले गया। तो फिर बोला, अरे बेवकूफ, वो तो लाखां रुपया का था, तन्ने 100 रुपया में दे दिया। न्यू बोला, बेवकूफ मैं क्यों, बेवकूफ तो तू है, मन्ने तो बेरा ही कोन था वो लाखां का है, तन्ने तो बेरा था, तेरे पे 50 भी ना दिए गए। तो आपने न्यू देखना है नुकसान किसका होगा। आपने अगर कोई सिखा, बालक पढ़ण जावे स्कूल में और उन्ने कोई सिखा दे, अक ना स्कूल में ना जाया कर, चाल नै मेरे गैल, बेर खावांगे, अमरूद खावांगे, भैंसां ने लेके चालांगे खेत में, जब वो उसकी मान के स्कूल में जाना छोड़ देगा तो नुकसान किसका होगा? पढ़निए का होगा। हम सारे पढ़निए हो, किसे की भी बात मान के भकाई में आके न पढ़ाई नहीं छोड़नी, ठीक है? और कोई थारे पे किम्मे मांगेगा नहीं, थारी गारंटी ते सारे दुख दूर हो जाओगे, या भगवान की गारंटी। या मैं पक्की बात कह के जाऊं हूँ, उलाहना देना हो तो बेशक भळंबा आ जियो, चाहे भ्याणी आ जियो, ठीक है? तो वह न्यू ही कह देंगे, आणा जाणा के उसका वो कण कण के मां बास करे, वो ए उसका राम जड़े सी जो जितना विश्वास करे। ढोंग बनावे, लूट मचावे, पाखंडी बकवास करे, जाना नहीं ओम शांति में, जाना नहीं ओम शांति में। उड़े किसे खजाने खान, किसा भगवान या धोली झूठ। फिर थामने के समझाना उस ताईं, क्योंकि एक चीज समझ लो, जो आदमी थामने रोकेगा ना, वो भी अपनी अकल ते कोन रोके, क्योंकि वो जड़े ताश खेले है, उड़े ताश खेलणिए बहका देंगे उसने। जिनके धोरे बैठ के दारू पीवे है, वह बहका देंगे। के कहेंगे, थारे भी जावे है उड़े ओम शांति में सुणन खातर, रोक दिए उसने, ना तो वह थामने बाहण भाई बनावेंगे तड़के। इसी फूक मारेंगे जिसका उस पर असर होवे। और असली बात के है, मान लो वे उल्टे काम करें अर थाम जे घणे समझदार होगे, तो फिर गलत काम करण ते तो रोकोगे। इब थोड़े से दिन में थारा में हिम्मत आ जाएगी, तो फिर थाम न्यू भी कहोगे, अक सारा दिन उन ताश आळां धोरै बैठा रहवै, अपणा सारा दिन खराब करै, घर नै बैठ के ना अपणा काम क्यों ना कर ले? या चीज तो समझाणी पड़ै है ना। ईब क्यों नहीं समझांदे थाम? क्योंकि समझा समझा छेक लिए, वो उल्टे हाड तोड़ के रहे हैं, फिर अपणा आपे चुप हो गए। अब चोड्डा नै कुएं में पड़न दे, किम्मे करो चाहे, मेरे तो ना मारेगा। फिर हिम्मत आ जाएगी, भगवान हिम्मत देगा तो फिर थाम घर नै सुधार के मानोगे। फिर आपने के समझाणा है? इस माता नै के समझाया? खेलें ताश अर करें नशा रे, ठाली घर में कांस करें, बीड़ी के हों दास पास में, बैठणिया के सांस करें, गाम गली का ठेका लें, खुद अपणा सत्यानाश करें। जाणा नहीं ओम शांति में सजना, जांगी ओम शांति। फिर एक दिन इसा होगा, उसके भी समझ में आवेगी। या परमात्मा गारंटी दे है कि थाम समझाई जाओ, लेकिन एक न दिन समझना तो पड़ेगा। अर वे आपके साथ भी आवेंगे, ज्यूकर इसके समझ में आई। सारी बात समझ में आगी, देरी नहीं लगाऊं मैं। गाम बड़म्बे जाके इंदर शर्मा ते हाथ मिलाऊं मैं। फिर उसमें भी हिम्मत आ जाएगी। डरूं किसे ते क्यों बतला के, दिया किसे का खाऊं मैं। डरूं किसे ते क्यों बतला के, दिया किसे का खाऊं मैं। इब चालांगे ओम शांति में, दोनों जांगे ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवे भगवान, माचरी लूट सै। ओम शांति।